इडा
अजस्रञ्ज्योतिर्हविरस्मि सर्वम् इडा सुवः इडा हाउ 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 पात्यग्निर्विभो अग्रं वदं वे हाउ सोवा इह शरणं सूर्यास्य सोवा इह ज्योतिः पातिनाभसप्तशीर्षा नमाग्निः सोवा इह ज्योतिः पातिदेवानामुपमादमाश्वः सोवा इह ज्योतिः इया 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 इन्द्रन्नरो नेमधि तावन्दाये हवन्ते हं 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 हवन्ते हं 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 हवन्ते हं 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 हवन्ते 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 यत्पार्या योनज तायि धियस्ता धियस्ता हं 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 धियस्ता हं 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 धियस्ता हं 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 धियस्ता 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 शोर्षा ताश्रव षष्ठगामानि जगामे हं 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 जगामे हं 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 जगामे हं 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 जगामे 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 आगोमताय राजेभ जागोरन्नाः तुवन्नाः हं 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 तुवन्नाः हं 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 तुवन्नाः हं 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 हं
तुवन्नः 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 इया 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 वा ये व्रातने सुवने शूनः भ्राजाऊ यज्ञे समिधानादि दिवा जिह्वाऊ चरत्यन्तासानि सत्त्वाऊ नो अग्ने पयसा सूरीत् रायं वच्चो देशो हिम्मा दा अधिप ताय मित्रप ताय क्षत्रप ताय स्वपताय धनपताय नामा मन्युना वित्रः सूर्येण स्वराज्ञेन माधवा दक्षिणास्य प्रिया दानोराज्ञाभिषन्दाधार विषहस्त्वष्टा वृत्रेण शुचीपातिरण्येन नागय पृथिव्या श्रेणीगोग्निना विश्वम्भूतमभ्यभवो वायुना विश्वा प्राजाभ्यभवथा वषट्कारेणार्धभाक् सोमेन सोमापस्तमित्या परमेष्ठी ये देवा देवा विविधदः कतेभ्यो वो देवा देवेभ्यो नमः ये देवा देवा अन्तरिक्षसादः सतेभ्यो वो देवा देवेभ्यो नमः ये देवा देवा पृथिवीषादः सतेभ्यो वो देवा देवेभ्यो नमः ये देवा देवा अप्सुषादः सतेभ्यो वो देवा देवेभ्यो नमः ये देवा देवा दिक्षुषादः सतेभ्यो वो देवा देवेभ्यो नमः ये देवा देवा आशासादः सतेभ्यो वो देवा देवेभ्यो नमः आवज्याविवधन्वनो विदे मन्युन्नयामुधिमेडतान्नैह अस्मभ्यम् याभा यैनं
विश्वं भूतं यो अधिपताय मित्रपताय क्षत्रपताय स्वपताय धनपताय नमः उत्तरेभ्यश्च तन्वानेभ्यश्च नमो भृङ्गेभ्यश्च पवेदेभ्यश्च नमोऽस्यभ्यश्च प्रतिदधानेभ्यश्च नमः प्रविद्यद्भ्यश्च प्रव्याधिभ्यश्च नमः सरद्भ्यश्च स्वारिभ्यश्च नमः श्री तेभ्यश्च श्रायेभ्यश्च नमस्तिष्ठद्भ्यश्चोपातिष्ठद्भ्यश्च नमो याते जर्यते नमः पथे च विपथाय च आवज्यामि वाधन्वनो विदे मन्यन्नायामसि मेडतान्यैः अस्मभ्यम् इडाभा यैदं विश्वं भूतं यो अधिपताय मित्रपताय क्षत्रपताय स्वपताय धनपताय नमो कक्षाय च वपन्नादाय च नमो नमः रुद्राय धीरासदे नमः स्थिराय स्थिरधन्वने नमः प्रतिपदाय च पटरिणे च नमः त्र्यम्बकाय च अर्दिने च नमः श्रायेभ्यश्च प्रत्याश्रायेभ्यश्च नमः क्रव्येभ्यश्च निलिम्भेभ्यश्च नमः समृते च आवज्यामि वधन्वनो विदे मन्यन्नायामसि मृडतान्यैः अस्मभ्यम् इडाभा यैदं विश्वं भूतं यो शिशिर इन्नुरान्तियाौ हाउ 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 होपे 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 बिबी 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 बिबी
आभित्वा शूरनोनुमाहसे अदुग्धायिवधे नवोहसे ईशानमस्य जगतस्वर्दृशं हसे ईशानमिन्द्रतस्थुषो हसे हाउ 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 हुपे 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 बिबि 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 हे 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 हाउ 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 ये हसे ये फटे ये मृसे ये हसे संदेपया श्रीसमो यन्तो वाजा संवृष्णिया नी अभि मातिषा आप्यायमा अम्रे ताय सोमा दिविश्रवा श्री उत्तमानिधिष्वा विधर्मान् जानयन् राजा भुवना स्यागोपा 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 ऋषापावित्रे अधिगानाव्याय नाव्याय नाव्याय आयाव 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 बृहत्सोमो वामृधे सुवाद्याय नाद्याय नाद्यावा ये धेस्वानो अद्री ओहुवाव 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 सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षसहस्रापादे स्तभूमिं सर्वतो वार्त्वा अत्यतिष्ठद्दाशाङ्गोलाम् ओहुवाव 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 इटीडा
ऊर्ध्वमुदैर्पुरोषाः पादोऽस्येह भवत्पूर्णाः तथा विश्वं वियक्रामादे अशनाशने आभि
साजातो अत्यरिच्यत पश्चाद्भूमिमथो पुरः अस्मिन् नृम्णाय निधाय माहे कया नश्चित्रा भूवादे ऊति सदा वेधासा कया प्रतिष्ठाय वार्ता अस्मिन् नृम्णाय निधाय ममिदमभीयो जावा पृथिवी भवातांस्यो नाय तेनो मुञ्चता कयानश्चित्रा भूवादे ऊति सदा वृधसा कया सज्येष्ठाय वार्ता वागीया
गोविन्दाय कल्याणनिधये निधयेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। ॐ